अरे दरोगा जी। क्या है बोलो। अरे हमरा मर्दू के जेल में बंद कर दी ना। क्यों बंद कर दे, कसूर बताओ। अरे हम का बताई रुआ से, इन लॉकडाउन में वो अप डाउन करत रहता हमेशा। सोशल डिस्टेंस के मतलब उनका मालूम नहीं है, दिन रात सटले रहता। कहाँ है बुला उसे, अभी 4 पैना लगाएंगे दिमाग होश में आ जाएगा। ना ना दरोगा जी मारे मत, खाली समझा दे। इतना न खा ले तारे कि दिन पर दिन दुबराइल जाता है। कोरोना से तो बाद में मरे हैं, लागो तक कि चटनिए चाट के मर जाए। समझा नहीं, थोड़ा खोल के बताओ ना। लिख रिपोर्ट ये दरोगा जी रउआ रहल जवान अब लागतार बउआ। अरे लिखी ना दरोगा जी, लिख रिपोर्ट ये दरोगा जी रउआ रहल जवान अब लागतार बउआ, हो लागतार बउआ। जब से लॉकडाउन लागल बा, जब से लॉकडाउन लागल बा, रोज रोज खाना हवाला खाता, भतार दुबराइल जाता ना। रोज रोज खाना हवाला खाता, भतार दुबराइल जाता ना। रोज रोज खाना हवाला खाता, भतार दुबराइल जाता ना। रहे 24 घंटा लागल हो, खुद होई हमके कर दी पागल हो। के सिपाही लोग कुछ करी ना। रहे 24 घंटा लागल हो, खुद होई हमके कर दी पागल हो। लागत डर कौन धइली बीमारी, बंद करे जेले में ओकरा के सुधारी, बलम के सुधारी। जब से लॉकडाउन लागल बा, जब से लॉकडाउन लागल बा, हाथी खानी दहिया सुखल जाता, भतार दुबराइल जाता ना। रोज रोज खाना हवाला खाता, भतार दुबराइल जाता ना। रोज रोज खाना हवाला खाता, भतार दुबराइल जाता ना। पहिले से पहिले 5 गो पैदा जी, ठीक नहीं के राहुल रसिक के कायदा जी। सिपाही जी पहिले से पहिले 5 गो पैदा जी, ठीक नहीं के राहुल रसिक के कायदा जी। सोशल डिस्टेंस नहीं शशिलाल बुझेला, रात भर पलंग पर करतार खेला, हो करतार खेला। जब से लॉकडाउन लागल बा, जब से लॉकडाउन लागल बा, तनको रह नाही उनकर सुहाता, भतार दुबराइल जाता ना। रोज रोज खाना हवाला खाता, भतार दुबराइल जाता ना।